छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। धमतरी जिला के अंतर्गत पहांदा के ग्रामीण मन कलेक्टर जनदर्शन म पहुंच के नयापारा मगरलोड बोरसी होत भोयना तक सड़क निर्माण के मांग करत हे, जेकर निर्माण पुराना सर्वे के हिसाब से कराए के मांग पहांदा के ग्रामीण मन करत हे। नवा सर्वे म ग्राम पहांदा ल छोड़ के डायरेक्टर बोरसी सोनेवारा होत भोयना कर दिए गए हे, जेकर ले पहांदा के ग्रामीण मन ल भारी समस्या होवत हे। का कहना हे मामला म ग्रामीण मन के मगरलोड अउ धमतरी कलेक्टर रजत बंसल के, आवा देखथन। हमर समस्या ये है कि अभी जो नयापारा, बोरसी, मगरलोड होते हुए भोयना रोड चौड़ीकरण होना है, ओमे चौड़ीकरण के जो सर्वे है, हमर गांव ला लेके होय रहिस हे ग्राम पहांदा ला, लेकिन अभी जब तत्कालीन सर्वे में ऐसे होत हे कि पहांदा ला छोड़ते हुए ग्राम सोनेवारा से होता डायरेक्ट ले जात हे। ओमे समस्या ये है कि हमर गांव से अगर वो रास्ता में अगर पुलिया बनत हे, पुलिया बनही तो ऊपर होही, ऊपर होही ते हमर गांव के जो भूमि है, कृषि रकबा है, वो 500 एकड़ डुबान हो सकथे। और एक चीज, एकर पहले हमन ह ये चीज जब सुनेन, तो फिर मंत्रालय भी गे रहेन, निर्माण भवन में, वहाँ के प्रमुख अभियंता अग्रवाल जी से भी मिल के आएन, दो बार कलेक्ट्रेट में आके कलेक्टर महोदय से भी मिलेन, लेकिन अभी तक कोई ओकर जवाबी लेटर नहीं आए है अपन। और फिर आज हमन पूरा गांव के यहाँ आए हन, अगर हमर मांग ये पूरा नहीं होही तो आगे हमन अउ आंदोलन करबो। और पीडब्ल्यूडी जो मंत्री है माननीय श्री ताम्रध्वज साहू जी, ओकर से भी जाके मिलबो। अउ हमन चाहथन कि हमर गांव में जो पूरा सर्वे हो चुके है, वो ह वही हमर गांव से ही होके बने। हमर समस्या ये हरे कि हमर गांव ह ना पूरा हमर सड़क जे पूर्व म रहिस हे, ओला हटा के नया सर्वे करके सड़क बनाए जात हे। एकर वजह से हमन पूरा गांव बस्ती आ हन आज यहाँ कि मांग करबो ऐसे करके। नया सर्वे करके बनाते में का का समस्या होही? समस्या होही कि हमला, खास कर तो हमला महिला मन ला, जे हमला आसानी से साधन मिलत हे, वो आसानी से वो साधन छूट जाही। बहुत ज़्यादा दिक्कत होही। बच्चा मन भी दूर जाथे पास में स्कूल, वो मन ला भी तकलीफ होही। अउ ओकर वजह से हमला ज़्यादा समस्या होही अउ ज़्यादा। अउ डुबान क्षेत्र भी हो जाही। हाँ, पुल बन जाही ना। जैसे 500 एकड़ के रकबा है, वो पूरा डुबान क्षेत्र में पूरा बूड़ जाही वो ह। हाँ, जेकर सेती सबसे ज़्यादा हमला नुकसान होही गाँव वासी। का चाहत हो गाँव वाला मन? हमन चाहथन कि गाँव वाले मन ह कि जैसे पूर्व में जे सड़क बनइस हे, वही सड़क भी निर्माण होए करके। पूर्व में जो रोड बना है, उससे हटकर नया रोड में सर्वे कर रहे हैं और फिर उस रोड में डबल नाला में डबल पुलिया बनेगा और डबल पुलिया बनने से हमारे गांव के कृषि रकबा करीब 500 एकड़ के डुबान में आ जाएगा। इससे बहुत क्षति होगी ग्राम पहांदा के किसानों को, बहुत नुकसान होगा। हम ये चाहते हैं कि हमारे गांव से जो पूर्व में रोड बना है और उसी में सर्वे होते आया है 2 साल से, तो उसी में ही चौड़ीकरण होना चाहिए। वो सर्वे वाला उस समय आए थे। अच्छा, अच्छा। हाँ, सरकारी जो है विभाग के वो लोग आए थे, तब हम जाकर उनसे पूछे कि भाई ये क्या हो रहा है, तो कहे कि भाई हम लोग चार्ट देख रहे हैं। अरे आज छत्तीसगढ़ शासन का रोड है, पीडब्ल्यूडी रोड है, कल नेशनल हाईवे बन जाएगा, तो इसलिए गांव को छोड़कर हम बाहर से ही सर्वे करने का प्रयास कर रहे हैं, ऐसे बताए वो। मगरलोड से भोयना तक का जो पीडब्ल्यूडी द्वारा मार्ग निर्माण किया जा रहा है, उसमें पहले जो सर्वे हुआ था, उसको उन्होंने किसी कारणवश दोबारा किया है और दूसरे सर्वे में कुछ जो चेंजेस हुए हैं, उसको लेकर के कुछ ग्रामीण विरोध कर रहे हैं। आज हमको एप्लीकेशन प्राप्त हुई है, हमने ईपीडब्ल्यूडी से तथ्यात्मक प्रतिवेदन उसका प्राप्त